55 5 सवारी गाड़ी जो बनमनखी से चल के मधेपुरा के रास्ते सहरसा तक जाती है, एक नंबर पे खड़ी है। नहीं के ई रूट नहीं भलो। यात्रीगण कृपया ध्यान दें, 55 5 सवारी गाड़ी जो बनमनखी से चल के बरहरा कोटी के रास्ते बिहारीगंज तक जाती है, एक नंबर पे यह खड़ी है। गाड़ी छो बड़की माय, जल्दी से बैठ जो। एगे हम नहीं बैसबो गाड़ी को, सबके कहबे करबो, हमरा पौदान छूट जाइए, हम अच्छा। नहीं चढ़बो। चल बेटी वाला पर। टोटो पर गे? हाँ। हाय रे बा, चले। आ अत भागा लेंगे। आगे जाई पई। हे जाई पई गे बरती माँ। आ जाओ। एक जाई पई गे अपनो आ जाओ। हे दुआरिया। एक महीनो के भागा ले। एक एगे ओ न तोहर दादा वाला स्टेशन रहो आगे। की भेलो? देखली हे मोने कने ने जाय रहे। हमरे चलिए, पुरस्कार पर आप है प्रभु के दरबार में नरेश ठाकुर, शानदार, हिनकर तरफ से प्रभु के दरबार में 21 रुपए पुरस्कार पुरस्कार अयलखिन ये, एहि लेल बहुत बहुत धन्यवाद। हुनकर घर में विद्या के भंडार होते, धन दौलत के बार होते। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हमरे पर चल। ठीके छै, चले। जब तक चल। अत भागा ले गे। एक मैयो आह, बोला के देख। भागा ले गे। आगे जाई पई। एक जाई पई गे अपनो गे ए दुआरिया। ए, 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 ए। एगे कतऽ है मरर जी? सुनी ने। हाँ। उ सब तो खराब रास्ता पर लेके जाय रहो ना। हाँ। ई पल्सर पर बैठबी। एगे हमे तोरा के हमरा डर लागे, हम नहीं जाब तोरा के संग। सुनी ने, एमे डिस्क ब्रेक लागल छै गे। तोरा आर से हे के कोनहो से कोनहो लए के चलि जाइ छी। ई सब हे हे, ई सब नहीं ड्राइवर बनले है ने, रास्ता भटक रहे छै। ई भिक्की पर बैठबी, भिक्की पर। हमे ककरो पर नहीं बैसबो। कतऽ छै मरर जी गे? एगे भिक्की, एगे बड़की भाई, भिक्कीए में बैठ ओकरा पर गिरबो कर छै तऽ चोट नहि लागै छै। नहीं रे, हम नहीं चढ़ब। कतऽ छै मरर जी के बता। लेकिन भिक्की पर बैठबी ने बड़की माय तऽ जर्किन लागतो, ई पल्सर पर बैठबी ने तऽ मच मच करबी गे। ठीके छै गे, कहाँ है मरर जी? चल ने, हमे लए के जाइ छियौ। ठीके छै, चले। या। ए या छै मरर जी। एगे मरर जी। एगे ए, तोरा के मरा उने छै बैठल, देख कते। एगे मरर। देखी ने गे, तू देखी ने। एगे एगे। एगे लाज नहीं होइ छौ? क्यों न कर छी गे? ए या। मरर जी। हाँ बड़की माँ। कखने एलो हो बेटा? 2 घंटा भए गेल छै। 2 घंटा भए गेल? हाँ। मरर जी। हाँ। से फोन आए हन तोरा जरूर लागल, हमरा दरवाजा आयल हो बेटा। कोई ककरो दुआर पर बगैर जरूरी के जाइ छै? मरर जी हो। हाँ। एक बात कहै छै बेटा। हे हो बारहा बा रिसा मरार जी। जय हो। पोप पुराना दरिया में बीतले। नहीं अइला हो माता हो जी के दुआ। ए, एहने सुन। हाँ बेटा। लोग के जरूरी पड़े छै तबे ने ककरो दुआर पर और जाइ छै। चलिए पुरस्कार को आप है प्रभु के दरबार में भुट्टो मरर जी, स्थानीय निवासी, प्रभु के दरबार में इनकी तरफ से शानदार 11 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। मरर जी। हाँ। ऐसे कौन है जरूरी लागल जे हम दरवाजा पर हो बेटा। देख बड़की माय। हाँ बाबू। आज तोरा दुआर पर 12 बरस पर आयल छियो। हाँ। आयल छो ने 12 बरस पर? हाँ बेटा, हमरा ओते याद नहीं है तू कते दिन पहले हो ये। याद नहीं छ? लेकिन बहुत दिन के बाद एलो हमरा दरवाजा पर बेटा। एक हमरा चिन्है छी। बेटा अब हम ओते लोग के नहीं पहचाने छिए बाबू। ए कहने सुन। ए तोरा चिन्है छ त एने सुन कि हमरो चिन्है त। वह हाथ के छी ओकरा चिन्ह। हमरा चिन्है छी। हाँ बेटा चिन्है छियो हल्का फल्का। हमरे नाम छी हर हर मरर। हाँ बेटा आप चिन्ह गेलियो बाबू। ओहो मररे हम मररे छियै, अहू गांव में मरर छै। एक बात कहै छै बेटा, तू तो बाप बेटा दुनू मररे छो ने। तू केना जानि गेली कि हमे बाप बेटा छियै? कहै रहे जे मरर के बेटा के नाम हर हर मरर छियै। अच्छा कह रहे। कहै रहे। ठीके कहलको, हमर तऽ डर दुनिये में है छै तऽ उ किया न कहतै? नहीं नहीं बाबू बात ठीक कहै छो। अच्छा बड़की माय। हाँ बेटा। की पूछे रहो, सही से जवाब दे, टेर भोज नहीं हेबी। हाँ बोलो बेटा। अच्छा ई का बड़की माय, तोहर बेटा जे ज्योति महाराज 12 बरस कलनी वनवास गेल रहो, लौट के एलो कि नहीं एलो? मरर जी संसार के सब बात पूछो बेटा, लेकिन बेटा के बारे में नहीं पूछी हो। चलिए पुरस्कार को आप है छुतहरू ठाकुर। इनकर पुत्री है पायल कुमारी जी की तरफ से प्रभु के दरबार में शानदार 21 रुपए से पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। मरर जी। हाँ। बेटा के बारे में नहीं पूछो हो बेटा। है ना सुन। हे गबर की माय। हाँ बेटा। देख रही पोपीपुर नगर के हितमान समाज मरर मंजन सब आब के द्वार पर बैठल छु। एतने टा नै, आइ नगरी के बाबूए भैया सब नहीं लइए, आइ नगरी के माँ बहन सब लइए। आइ जे छै हेगे बेटा के दाह संस्कार कए के भोज ला लेतो। मरर जी। हाँ। हे हो बेटा के का राना मरर जी। चाहे तू मर गया ना जो। बुढ़िया के लोग सब नहीं मानते, तू सब के नहीं कहल रे? हम ये पूरा पंचायत में कह दिलिए। अय पंचायत में कहला, रेलवे के बगल कहला रे? मरर जी। रेलवे के उहो बगल कह दिलिए। बाबू, पूरा पंचायत के कह देबो, लेकिन ई बात के हम माने ले तैयार नहीं। ए के ए, रुको ना, तू की तोहर नाना मानते? ए रे, एना क्या बात करे छी? ए, लाठी केना गेले हँ? एके लाठी में ते बुढ़िया के हम सठा देबै। मरर जी। सठाबिये में भोज के देता। तू की मारबो हमरा? तो भगवान मार ले छे मरर जी। से केना मारलको? बेटा। हाँ? जवान बेटा घर से बाहर भागले बाबू। तोरा सन त लक्ष्मी माय रहते त नहीं बाहर हेतै। कहै छियौ बेटा के ता संस्कार की कए देतै। अशोका आदान दई छी। पोप पुराना करम मरार जी। कंच बेटा हो दुनिया हो तारा, संसार में। ए, एने सुन, ओते समय नहीं छे, बुझली? हाँ बेटा। जे कहै छो जल्दी कर। हे गे, चल, समय नहीं छै त सुन, बेटा कतऽ गेलो? बेटा एलो? नहीं बेटा, बेटा नहीं एले बाबू। कतऽ गेलो ये? मरर जी, जय देश जय वन हमर बेटा गेले। नहीं लिए? कोई चिट्ठी कोई खबर नहीं एले बाबू। मने कुछ नहीं लाओ? कुछ नहीं एले बेटा। कोनो संदेश नहीं? कोई संदेश नहीं बेटा। हे गे बड़की माय। हाँ बाबू। केना कहिए तो ओकरे समाद ओकरे संदेश आबै छै। ए मरर। एने सुन। बढ़िया से समझा दहो। एने सुन बड़की माय। हाँ बेटा। कोनो चिट्ठी संदेश नहीं भेजलको या? कोई संदेश नहीं, कोई खबर नहीं बेटा। एने सुन। हाँ, बोलो ने। तोहर बेटा जिंदा रहतो तबे ना कोनो समाद भेजतो। मरर जी। बेटा त गेलो मोर। ई बात नहीं कहियो कि तो हे गे। मर गेलो। बेटा गेलो मोर, दिल के दलको तोड़, आबो त धैरज बान, हैं? मरर जी, अगर हमर बेटा मर जते संसार में तो हमरा जरूर कह देते के माता जी संसार में नहीं छियो माँ। ए न सुन, याद करू समय के। हे के बड़की माय। हाँ बेटा। जय दिन की तोहर बेटा 12 बरस के लिए वनवास जा रहो, हाँ। ई धर्मराज बाबा छलगरिया गोसे तोरा बेटा पर बिगड़ गेल रहो। बात ठीक कह छो बेटा। कंचन कया तोड़ के कोढ़िया कुछ निर्माण कर देलको रहे। आ, सहिए कहलो बाबू। आ उ शरीर लए के जे तू कहै छी केंदली के गेलैये, हमरा त बुझाय पड़ो छौ केंदली के डर से या त कोनो नदी में डूबि के मरि गेलो, या न त गंगा में झप दए के मरि गेलो, या न त कोनो जंगल में मरि गेलो, न त जंगले में बागे सियार खा गेलो। मरर जी। हाँ। एक बात कह दै छी बेटा। हाँ, बोल ले। जय दिन से हमर बेटा बन के ली गेले बाबू, हाँ। हे हो जय दिना धर्मराज बाबा के पंजियार बने रहे हमर बेटा। हाँ। तो बाबू, एक बात कहै छी कि वन से कोयली पकड़ के लावलकै रहे हे बेटा। बेला एकरा सुनबो। की कोली की कहल? मरर जी, हे हो 12 बरस के बीच में पोपी नगर में कोयली नहीं बोले रहे बेटा। त आ बोल गेलो? हे हो भोर सुतिए उठी मरार जी। बोलै ना हई को जलिया हो बाना में। तक और की भेलै, बोल ले। कोई बोलै हो धर्म के गाहा, कहमा रमये राम। ए हम नाही मानबौ के मातारा, ऐ तोहरो चलिया के मानबौ नाही, मानबौ के तोहरो बचा हे के। हे गे बुढ़िया माय। हाँ बेटा। सुनी, की कहली? कोयली बोल गेलै? बेटा। हे गे। हाँ। जय बेटा के। अपन गर्भ में 9 महीना राख के अपन कोख से जन्म दली, 6 दिन के सोरी साजली, सारी सोरिये में सड़ा दली, से बेटा नहीं भेलो। आब ओहि कोयली पर विश्वास कर रहल छी। बेटा तोरा बुढ़ारी अवस्था में छोड़ के चलि गेलो, तनियो तो तोरा पर माया नहीं देखेलको, आ कोयली पर विश्वास कर रहली ये। मरर जी, कोली पहले विश्वास करे छियै कि कोली अधर्म के गहबर पर बोले रहे बेटा। उ सब नहीं मानबो। उ सके छोड़, कोयली पर विश्वास मत कर। ई का मालिक तू ही छी, और ककरो से बुझबी और ककरो से समझबी कि तोरे से भए जेतै। मरर जी, हमरा घर में हमरा पुतहु है बेटा। तो के पुतहुए छो मालिक? नहीं बेटा, मालिक हम छे बेटा, लेकिन कोई भी काज करे छी तो पुतहु से भी बुझ समझ ले छियै बाबू। हे के तोहर पुतहु छेबे केलौ। मरर जी, हां, तू जाने छो केकर पत्नी छे केकर पुतहु छियै? हे हो पोपी पुनंद ग्राम के मर्यादा के पुतहु छियै और मर्यादा के पत्नी छियै। है ना सुन, हाँ, ओते बात के छोड़, पुतहु के बोला आ बुझ समझ के तब तू हमरा कह। मरर जी, हाँ, तुमरा पुतहु के नहीं ना देखलो ये? ना, तोरा पुतहु के ठीके नहीं देखलो, 12 बरस बीत गेलो कहियो नहीं देखलो। ठीक छे मरर जी, बैसा, हम पुतहु के बजाबै छियै। ठीक छे बोला। हमरा पुतहुओ के देख लिहो। ठीक छे बोला ने तब ने देखबै। ठीक छे बैसा मरर जी। जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबियो, जल्दी से आबियो, जल्दी से आबा, जल्दी से आबा, परलै जरूरिया, परलै जरूरिया, परलै जरूरिया दुल्हनिया, परलै जरूरिया दुल्हनिया, सासू कहे दो वारिया, सासू कहे दो वारिया। बड़ा देर लागल, बड़ा देर लागल, बड़ा देर लागला, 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 बड़ा देर ऐसन दुलाही लागत रे मालिया, लागत रे मालिया। कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतबा हे बेटी हे, राग नहीं भवाना, राग नहीं भवाना, बेटी है। ए दुल्हन है, बेटी है, कांते नीला सुतबा दुल्हनिया, रंग नहीं भाना आही, रंग नहीं भा। के छो दुल्हीन? हाँ माँ जी। दुल्हीन, आई दुआरे तोरा बजा ले लिया, आई दुआरे तोरा आवाज लगे लिया कि अपना द्वार पर मरर बाबा आइले। कल के गे माता जी, आई 12 बरस तोरा पुतहु के गोपीपुर नंदग्राम में बीत गेलो। लेकिन तोरा पुतहु के नहीं देखलियो। माँ जी। हाँ दुल्हन। 12 बरस कॉपी नगरी में रहली। हाँ बोलो ना। कहियो कोई